ई क्वेश्चन पेपर ह कि पानी हरदम लीक हो जाला। सब साहेब लोग के लूटे खातिर ठीक हो जाला। पढ़त पढ़त बाल झड़ल उमर भइल 40। चोरी करा के चाचा मार देले पालिस। राजनीति खातिर मैटर बड़ी हिट हो जाला। राजनीति खातिर मैटर बड़ी हिट हो जाला। क्वेश्चन पेपर ह कि पानी हरदम लीक हो जाला। अफसर भ्रष्टाचारी बाटे सिस्टम में खराबी। बीजी बाड़े नीतीश चाचा खोजे में शराबी। पैसा वालन के गोटी सगरे फीट हो जाला। पैसा वालन के गोटी सगरे फीट हो जाला। क्वेश्चन पेपर ह कि पानी हरदम लीक हो जाला। ए कुर्सी कुमार चाचा, बे महाराज दुनिया एडवांस हो गईल, अब रउओ कुछ एडवांस करी। देखी क्वेश्चन पेपर के वाटर प्रूफ बनाई कि जबे मन तबे लीक होता तो लीक मत होखे। आ देखी रउआ देश में उ टेक्नोलॉजी नहीं तो दूसरों देश ले मंगाई। मोदी जी ले राउट पर भी तो बढ़ले बा महाराज। ए नीतीश चाचा, ई बिहार दू लोगन से बड़ी परेशान बा हो। एगो हमनी जैसन बेरोजगारन से आ दूसर का तहर पोसल दलालन से। तब का हमनी के इलाज बा, रोजगार दे फिट हो जाई जा। लेकिन और पोसुआ जोन दलाल बड़े इनकर कोनो इलाज नहीं है। ई रोजगार के बादो मुंह बा के बैठल बड़े कि हई खा जाई हऊ खा जाई। का खा जाई, का लील जाई, का घूट जाई। एगो जमाना रहे कि स्कूल के पिछवाड़ी से खिड़की पर चढ़ करके 10वां इंटर में चीट डाल डाल के लड़का पास हो जात रह भाई। स्कूल के पिछवाड़ी से लड़का पास होत रह। का ए नीतीश चाचा, इहे दिन देखनी कि अब डीएमओ एसपी बने के पड़ी स्कूल के पिछवाड़ी से। छी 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 छी, ई रौरा सुमिद ना रहला। एकदम शिक्षा व्यवस्था के जरूरत नाच के नचनिया बना देले बानी महाराज। लेके कोनो आवता एगो नंबरी खोज के चल जाता महाराज लेके। बिहार तो अपन ही बदनाम बा कुछ ना। आईएसओ आ पीसीएस आ बीपीएससी में निकाल के ऐसने कुल भ्रष्ट आज त का हुई। साफा बिहार के मैंने मुआ देबी। बबुआ कहला सा कि बहरियो देश से टेक्नोलॉजी मंगाई वाटर प्रूफ खातिर। काहे के रौरा मंगाई? रौरा खाली शराब सूंघे वाला टेक्नोलॉजी मंगाई और कुछ पर ध्यान मत दी चाचा। चाचा देखी ई जन बिहार लोक सेवा आयोग बा ना, एकरा के लीक सेवा आयोग कर दी। हाँ भाई, ठीक ज्ञान देले बड़े भाई। लीक आयोग खूब सुंदर।